Hello friends, welcome to new vlog. Good morning. तो फ्रेंड्स, असांजी ॾींहुं जी शुरुआत ने कम जी शुरुआत थी रही, ट्रैक्टर खण लाया आहियूं। ने फ्रेंड्स, काल डांठी खेड़े दी हुई तो माथली टोकरी में कपा चोंडे जो बाकी है, तो मजूरें खे कोठी ने उते कपा चोंडे ला विन्नू उते छॾणू है। ने पोइ कपा चोंडी नौकरी ईंदा त लेनू बेनू वीटणी हुई। पोइ चौपा वोपा छॾींदासीं फ्रेंड्स, चौपा वोपा छॾी करे ने पोइ डांठी भीरी कंदासीं, पोइ डांठी धकींदासीं ने पोइ गेहूं पुखींदासीं फ्रेंड्स। तो हाणे पॼो वाड़ी ते हाणे फ्रेंड्स डायरेक्ट घरे। तो फ्रेंड्स, फाइनली लोकेशन ते पहुंची आयासीं ने कपा चोंडे जो फ्रेंड्स ॾिसजे थो कपो एटलो है, बाकी हेॾा मणे कपा चोंडाइजी वियो है ने निचले पोड़े में उहो डांठी खेड़े विधी आऊं काल, थोड़ो कपा रहियो चोंडे जो ने इन में ढिका रहियो थो असीं फ्रेंड्स। ये कपा जा बाचका ही भरल आहीं, कोथरा ही, अडिटा माना भरल आहीं इहो कपा। जीवड़ा बोरा ही फ्रेंड्स वधारे तो ये चोखो है मस्त, इन में जीवड़ा ओछा ही, में जीवड़ा गाचे। तो फ्रेंड्स, हाथ में ही त्रै कैन पाणी भर लाओ ना तो फ्रेंड्स, माड़ू कहीं कपा चोंड लाया ही पाणी खपदो न, इन कारण पाणी भर लाओ ना तो। फ्रेंड्स, ये वाल पांजी, वाल में पाणी पाणी पी रहे तो हाणे मस्त थी आई है, नहीं सको था फ्रेंड्स। पाणी पी रहे पुठियां गच फेर है, सोकई ते स्पंज छाणिया ते। हाणे ई मड़े ना आए। हाणे लाट ठही रह्यो फ्रेंड्स मड़े। फ्रेंड्स, तो असीं अची विया आहियूं चाकड़ो खणे ला करे। लेनू वीटे चाकड़ो खण ला आया आहियूं, ट्रैक्टर उभो है, इहो गेट तालो ॾिनल हो, अरे तालो खुलींदा में वेंदासीं, चाकड़ो खणदासीं फ्रेंड्स, लेनू वीटणी हुई। तो फ्रेंड्स, लेनू वीटे जो नारे करो है, हाणे वञो था वाड़ी ते फ्रेंड्स, ॾिसी सघो था। हीरो लेन वीटे चाकड़ो। और फ्रेंड्स, वाड़ी ते मिलो हाणे। अरे। तो फ्रेंड्स, लेनू वीटी नौकरी आसी, हाणे वञो था घरे। पाछो चकड़ो नारे करो है। फ्रेंड्स, टाइम न हो એટલે वीडियो न बनायो। बाकी हाणे ओकरी आयूं, तॾहिं बनी हूंदा, हाणे घरे वञो था फ्रेंड्स। तो 5:45 बजी आई, वञो था घरे। तो फ्रेंड्स, अहिड़े ज